जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं ह बनावत हंव एती बर चाय, इखर मन बर चाय पीबो कहत हे त शाम हो गे त, अउ मैं ह अब ढूंढ लेथंव चाय पत्ती अउ शक्कर। त एतका कन डब्बा रखाए संगवारी हो मोर ख्याल से शक्कर, ए दे शक्कर मिल गे हे। अउ चाय पत्ती कति हे नानू? देवा दे हे। त ये दे संगवारी हमला मिल गे चाय पत्ती। अउ ई मन ह एती बर ऑर्डर बस फरमावत हे। अउ एती बर ताम झाम करत हे ई मन ह। ओती ल सीख के आथे तेन ल नानू ह एती ल सिखावत हे। अउ हमर महानतम। कै बज गे रे? हीरो हीरा लाल एती बर खावत हे। कै बज गे हवय? 5 बज गे हे। टहल लो भैया, थोड़ा। क्या खा रहे हो बेटा? टहलना चाहिए, अच्छा। सेव समोसा। चलो खा लो, खा लो, खा लो। देखा था संगवारी कैसे खा। एती बर ई मन ला देखा, सीखत हवय। देखो, त मैं ह बना लेथंव सीखो, सीखो। जल्दी से चाय, फिर टहले ल जाबो कहत हे मन ह। घरे में घुसरे घुसरे कांच करही, त पहली मैं ह चढ़ा लेथंव एला, फिर ओखर बाद मिलबो आप मन से। तब तक देखा संगवारी हो, मैं ह चाय बनात हंव आज। सबले पहली चाय पत्ती ज्यादा निकालना हे संगवारी हो, नहीं त चाय ह कड़वा बन जाही, अउ ना ज्यादा मीठा बनाना हे चाय ला। एकदम नाप तौल के चाय बनाना हे। जेला चाय पीना होही तेन आ सकथा। मैं ह बढ़िया चाय बनात हंव। अदरक कामा हे वो? बिन अदरक के? तो ये हमला मिल गे अदरक, मैं एला धो लेथंव, ठीक हे। संगवारी हो, चढ़ा दिए हंव चाय ला, अदरक ला भी धो के ले लाए हंव, अब एमा घीस देबो अच्छे से, ताकि हमर चाय ह बढ़िया बने। अभी नहीं डालन, थोड़ा उबलेन देबो हल्का से, ओखर बाद फिर डालबो संगवारी। चाय पियोगे चिंटू? चाय पिएगा कि नहीं बता? बस अपन खाई, चलो देखावत हे, बिकट खाई खाए बर रोथे हे संगवारी हो। तो थोड़ा उबलेन देथन, फिर ओखर बाद घिस के फिर चाय बन जाही, ओखर बाद आप मन ला मैं फाइनली दिखाहूँ चाय। तो आज बनाए हे पति देव चाय और लेके आथे स्पेशल। अब कैसे बने होही संगवारी हो, तेन ल इही मन बताही। स्वाद लगा लगा के बनाए हे। तब मैं गे रहेंव सिलाई सेंटर, उहाँ ले आए हंव, फिर सीरियल देखत रहेंव, ओखर बाद कपड़ा मन छत में सुखो रहे, ओला लेके आए हंव। तहाँ फिर चेंज वेंज कर डाले हंव साड़ी ला, साड़ी पहिने रहेंव त अब सूट पहिन ले हंव। अब ए दे एती बर चाय पी लेबो। मत मिठाए, चाय ह फिक्स बने हे। मिठाए के मत मिठाए, चाय ह फिक्स। नाप तौल के बनाए सब जन बर, है ना? त चला पी लेथन चाय। दिखत हवे चाय ह, मतलब त चाय चाय पत्ती ज्यादा हे। का पता? पियइया मन बताही संगवारी। लाइट ला चालू नहीं कर देते मेरे के। मैं करके आत हूँ जी। त दीदी होती है, लाइट चालू करे। पिया था, पहले मैं ही टेस्ट कर लेता। ले ले, जल्दी कर। ठीक बने संगवारी, बिल्कुल ठीक। तो चला, हम मन पी लेथन, तब बताबो। नहीं, नहीं, चाय में इसको नहीं। अब बस वो कांच बटन वाले पट्टी बस। हाँ। पानी पिया के। हाँ। पानी। हो गया कटिंग के सारा काम। चाय पत्ती ज्यादा है हल्का। चाय डालो ना इसमें। इसमें? एमा चाय डाल के देखा, एमा कोई चाय पीथे? पगला अपन बाल में पूरा लगा डाले हे। अरे, अरे। तोला चाय नहीं देवत हे त ए, ए, ए करत हे। गरम है बेटा। लगत म कड़ू हल्का। एमा दूध डाले रहितिस त मस्त मजा आतिस। एला दूध डालतिस त अच्छा लगतिस कहत हे, हल्का चाय पत्ती ज्यादा हे कहत हे, लेकिन नहीं हे भाई, मोला ठीक लगत हे। दे भाई चिंटू ल चाय दो। गरम है तो ठंडा करके दूं कि गरम गरम दूं, बता। चलो बैठो तुम, बैठो, ठंडा होएगा तो मैं दूंगी ना। बढ़िया। Very good boy. अब पढ़ो। कहाँ जाओगे? ते एखर ब्लाउज बर कटिंग चलत हे, पहली पेपर म सीखोथे, ओखर बाद कपड़ा म। अब नानू के प्रमोशन हो गए हे पेपर ले कपड़ा म। अरे अभी ज्वाइनिंग करे हे, तेखर चलत हे पेपर म। मोर पेपर म चली, काबर कभी मशीन नहीं है ना, तो मैं पेपर म, ओकर बाद कपड़ा म। ये भी गुड है, मैं भी गुड हूँ, वो भी गुड है, वो भी गुड है, सब गुड है। और ये मैं। आप भी गुड हो। आप डबल गुड हो बेटा। त संगवारी हो, नानू ह सबेरे सबेरे रंगोली बनावत हे। मेरा छोटे से बनाथे, घर ऊपर पानी के छोटकन कलश ला रख देथे। कोन सिखोय हे नानू? दीदी। का चीज बर उसना करथे, बता। ऐसे अम्मा करथे कोरबा म, काबर के ना बाहर ले आबे ना, तब बिना पानी छींचे अंदर में घुस जसन, त ओकर से कुछ भी आथे ना साथ म, त ए मेर रखा रही ना कलश। नेगेटिव एनर्जी जैसे कि तेनो ही चल देथे। हाँ, जेन जैसे जीव जंतु कुछ भी पीछे पीछे आत रहिथे ना, ओमन सब वही पानी में चल देथे। जीव जंतु कोरोना काल में भी इसने आवे त कोरोना वही मर जाए ना नो। कोरोना ना हो, वही मर जात रहिथे, नष्ट नष्ट हो जात रहिथे। हम बस अंदर नहीं से आए। एती बर बनात हे गट गोभी, नवल गोल भी बोलथे। गट गोभी हो, आलू। नवा एला पकाए पड़थे थोड़ा से, तो पानी एक्स्ट्रा करके पका। हाँ, नहीं रखा, चुप चुप, हाँ, बनी है। त का कहे छो? तो घर में जब छोटे बच्चा रहिथे, त कैसे नहीं बाहर से आथस, पानी छींच के आए घर, ऐसे भी हमन कई बार इसमें घुसर जाथे। संगवारी, अभी 9 बज गए हे सुबह के, है ना, और हमन आ गए हन छत म, काबर के सब काम हो गया आज, बहुत जल्दी हो गए से, खाना वाना भी बन गए और बाकी सब झाड़ू पोछा और जितना भी काम रहिथे सब सुबह के काम हो गए, है ना। तो हमन आ गए हन छत म, और भैया नहात हे, फिर वो नहा के खाना वाना खा के, हाँ, 10 बजे चल दिही अपन ऑफिस, है ना जी। अब मैं चल दूँ 12 बजे फिर अपन सिलाई सेंटर। तभी थोड़ा टहल लेथन, ओकर बाद फिर घर जाबो। तो बाद में मिलबो आप मन से। घरे के ऊपर म हन, नीचे जाबो कहीं। हाँ, नीचे जाबो। वो देख, कड़ी। संगवारी हो, हमन जाथन घर। घर नहीं, नीचे जाथन। घर जाथन, घर। अभी छत म रहेन। घर मतलब जगह का। अभी जिहाँ हन तिहाँ घर कहत हँव मैं। जरहा गाँव के घर नहीं कहत हँव। समझे गए हो तुम? मोला दे ढेर जाए कि ये आ जाथे। छत ले उतरथँव। कतका भी फरे लट लटा के। लेकिन का करबो? नहीं तो। तो संगवारी हो, मैं हा छत ले आ गे हँव अउ अभी अंदर म रहेंव अउ ए मेर आके अभी थोकन धूप म बैठ गे हँव, काहे कि मैं वीडियो एडिटिंग भी करत रहेंव, तो सोचा ई करा बैठ के कर लेथँव ऐसे कहिके, तो एकर बैठे हँव, इसी बर नल ई करा पानी भरथन, है ना, त अभी बैठे हँव, फिर जहाँ थोड़ा देर म पानी गरम होत हवय, ओकर बाद फिर गरम हो जाही, त फिर नहाहा, है ना। तो चलो अब सीधा बाद म मिलबो आप मन से, नहीं तो फिर अब दूसरा वीडियो में मिलबो। तो अपन मया दुलार अइसने बनाए रखिया। तो संगवारी हो, अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, अपन मया दुलार अइसने बनाए रखिया। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।